मतलब इक वृंदावन ना यूपी च। हां जी, हां जी। ते पंजाब दा। हां जी, हां जी। अच्छा, ते एह् वृंदावन कैंह्दे न। एह्दा केह् इतिहास जेह्ड़ा तुस इतिहास एह् ऐ जी कि जेह्ड़ा में बच्चा चाहिदा। हां। कैंह्दे, "तुहानूं बच्चा चाहिदा जां पानी चाहिदा?" हां। कैंह्दे, "मैनूं पानी नहीं चाहिदा, मैनूं बच्चा चाहिदा।" हां। फिर उन्होंने फनकार मतलब मारेआ ना, हां। जिद्दां फनकार उन्होंने मारेआ, मंदर फट गेआ। हां। ते जेह्ड़ा सरोवर सीगा, ओह् सुक्क गेआ। सुक्क गेआ। ओह् कैंह्दे, "एह्दे बिच इत्थै पानी नहीं आएगा। हां। तुसीं पानी नहीं, कदें पानी नहीं होएगा।" ठीक। ओह्दे लेके ते इत्थै पानी ते आंदा गै रेहा वैसे। पानी ते सुक्क गेआ। फिर असीं इत्थै जिन्ने बी लंगर होंदे आ, जेह्के रोज दे इत्थै टैंकर इक दो आने, तिन्न टैंकर आने, पैह्लें पैह्लें जिस, एह् हून कोई साढ़े अपने एमएलए बने ऐ, करमवीर घुम्मन, जेह्ड़े मौके दे आम पार्टी दे। उन्होंने फिर उन्होंने असीं पैह्लें बी जेह्ड़ी सरकारां आइयां, ताकि उन्होंने असीं जोर पाया कि इत्थै पानी दी व्यवस्था करो। उस दिन चलो जित्थै अच्छा, इत्थै पानी है नहीं मतलब? पानी है नहीं। अच्छा। पानी हून साढ़े इलाके तो कोई किलोमीटर ना इत्थै पिंड पैंदा भंडियारा। उत्थै सिंचाई बोर ऐ, उत्थों फिर पिछले साल इन्हां दिनां च ही अपने 23 जुलाई नूं रात नूं पानी फिर उन्होंने ते फिर इ'यां पानी मतलब कुत्थों फिर पींदे? पानी फिर टैंकरां नाल ही आंदा रेहा। हां जी। अच्छा। हां। मेला मूले च बी? मेला बी जिन्ना बी हैगा, फिर इत्थै लोक साढ़े काफी इदां दे मतलब हैगे आ, बी जि'यां कोई ट्रैक्टर हैगे, अपने अपने टैंकर ला देने, बी मेले च किते पानी दी थोड़ ना आवे। ओही करदे रेह् पूरे। हून ते पिछले साल दा ऐसा होआ बी चलो पैप पेई हून। इत्थै बार जी ऐतवार। एह् जेह्ड़े मंदर हैगे साढ़े, हून थोह्ड़े चिर बने होए न, 7 साल ही। जून म्हीने च 7 जुलाई, 10 म्हीने, ओह् तिथि दे स्हाब नाल होंदा, कदूं पक्ख नाग पंचमी जदूं आंदी ऐ, केईं बारी 18 नूं आंदी ऐ, केईं बारी 3-4 तरीक नूं आंदी ऐ, ओह्दे बाद लंगर चलदा। अच्छा, एह् इतिहास ऐ, मतलब प्राचीन मंदर ऐ। हां जी, हां जी, प्राचीन। और दूआ एह् ऐ कि और केईं बार ते इदां बी होंदा जी, देवते बाहर आई जंदे, बाहर आके दर्शन दिंदे। तारबंदी कीती बी कोई रात नूं कोई जानवर जिद्दां केईं बारी तेंदुए, चीता, चीता बगैरा।